तब भाई मन के स्वागत हे लौड़े के बाल हो एक ठी अउ बकचोदी भरे रोस्ट वीडियो में। त आज भोजपुरी वाले मन ला रोस्ट करब झांट, त सबसे पहले ये वीडियो ल देखव। त ये वीडियो में ये टूरी के कहना ये हरे फराय पुदी के, के आगे में डलबा त स्वर्ग में जाइबा, पीछे में डलबा त नरक में जाइबा। अरे नरक में कहाँ जाइबा, वो तो चोचो भर हगे सनइबा। नहीं भाई रे, मतलब महिला मन के इज्जत करना चाहिए यार, लेकिन महिला इज्जत के लायक तो होना चाहिए ना। बैगन। अइसना महिला कोन इज्जत करही, मोर चोचो ह लौड़ा नहीं करे इज्जत। अउ ओखर जोश ला देख, पीछे में डलबा त नरक में जाइबा। एक काम करना, गाड़ी गरम सलेंसर ला गांड़ में बोत दे, झांट हगे के चीला बन जाए। अउ का कहत भाई रे, मतलब आगे में डालबा